जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन कैसे हो? बढ़िया हो, लेकिन हमन बढ़िया नन, काबर कि साला फटाका फोड़े नहीं पात हन हमन, पैसा कौड़ी नहीं हमन करा, का करबो यार, पी के में अकेला बैठे। ये ठगत हे अभी हमन। देखिए, उसे कहते मैं ठगत। 1-2 हजार फटाका फोड़ रहे हैं कम से कम, लगभग तो 1000 हो जाही। 5000 का गए, 1000 का। हाँ, 5000 हो जाही काय? बड़ फोरेन भाई, हाथ ह जर गिस साला। पूरा। एकर कान फोड़ दे रहे, मिर्चा फटाका ल पूछ तो पी के लगा नहीं। जान दे के बाद आ जावे। लेकिन बड़ मजा आइस भाई, दिवाली दिवाली है। वो खाली बाकी मजा नहीं है, लेकिन ये दिवाली। दिवाली ठीक है, लेकिन हमार टीम के मन कहाँ गिन कहत हमें? देखा तो संगवारी हो, ये दिवाली ऐसे त्योहार है कि एमे फटक्का वटक्का के जरूरत नहीं रहे, लेकिन हमन नहीं अपन अंदर के उत्साह जगा बा फटक्का सटक्का फोड़थन कतो। ये खाली नहीं, वो राम भगवान आ रहे सीता माता लेके, तो खाली दीपक जला रहे हैं, लेकिन लेके नहीं आ रहे, हाँ, लेके आ रहे। लेके आ रहे, मतलब ग्रहण कर ले रहे और रावण का अलगे बुद्धि करी तो जैसे रावण के जीत के खुशी में, रावण, मतलब कि रावण ही राम हाँ, ओकर पेट ला भोंक दिन, त वो जर गिस कत। त अभी दीपक जलाथे, लेकिन हमन नहीं अंदर के उत्साह ला जगाए बर नहीं हमन फटक्का फोड़ सकत हन, सकत हन कि सकत हन, सकत हन। सकत हन कि सकबो। सकबो का? फोड़बो, चलता अभी, चल देख, ठीक। फोड़, लेकिन पैसा नहीं है जो फिर कस, बिसा ले, बिसा ले।